जहर जिंदगिया। रईस गफ़ार ख़ान, जेकॾहिं तव्हां गौर सां नाहे ॾिठो त पोइ महिरबानी करे इन्हनि तस्वीरुनि खे गौर सां ॾिसो। तव्हांखे असुल हक़ीक़त जी ख़बर पइजी वेंदी। इन्हनि तस्वीरुनि में केतिरी सचाई आहे ऐं केतिरी मकारी आहे। थोरो गौर सां इन्हनि तस्वीरुनि खे ॾिसो। रईस, ये सरासर चाल आहे मूंखे फासाइण जे लाइ। हालार सही तो चए। हिननि तस्वीरुनि में उहा सच्चाई नज़र नथी अचे जेका हालार खे ॾोही साबित करे। हालार खे ॾोही साबित करण लाइ अञा बि कंहिं ठोस सबूत जी ज़रूरत आहे। रईस, मां चवां थो त वे ओठा वे। ओठा हाणे तव्हां छा था चओ? जेकॾहिं हालार जे ख़िलाफ़ तव्हां वटि ॿिया सबूत कोन्हनि त छा हिननि तस्वीरुनि जे एवज़ हालार खे सज़ा ॾिनी वञे? रईस गफ़ार ख़ान, ही सरासर चाल आहे मूं मिसकीन खे फासाइण जे लाइ। ॿियो को बि अहिड़ो सबूत न आहे जंहिंमें मूंखे केरु फासाए। रईस गफ़ार ख़ान, हाणे फ़ैसिलो ही ओठो न, मां हिननि खां फ़ैसिलो वठंदुसि। मां हिननि बग़ैर कंहिं सबूत जे मूं मथां जेको हमिलो कयो आहे न, हुन जे हिसाब किताब वठण जो हाणे त वक़्तु अची वियो आहे। हालार, अञा ॻाल्हियूं ख़तम न आहिनि थियूं। तव्हां इहो कॾहिं बि न सोचियो त हिते कंहिं बेगुनाह खे सज़ा ॾिनी वेंदी। जेको बि ॾोही हूंदो उनखे सज़ा ॾिनी वेंदी। ओठो त छा, पर जेकॾहिं मुंहिंजो सॻो भाउ बि ॾोही निकितो त उनखे बि बख़्श कोन कयो वेंदो। रईस गफ़ार ख़ान, ॻाल्हियुनि खां पहिरीं तव्हांजो बि शक मूं तरफ़ हो, मूं तरफ़। इन करे असुल ॾोही जंहिं शैतानगिरी कई आहे उहो पर्दे जे पोयों रहिजी वियो आहे। पर जेकॾहिं तव्हां चारो तरफ़ नज़र फेरायो हा त उहो शैतान सिफ़त इंसान तव्हांजे इन वक़्तु साम्हूं हुजे हा बोतार, जंहिं रुगो मूंखे न पर हिन ओठे वारनि खे बि बदनाम कयो आहे। मां मञा थो गफ़ार ख़ान, ओठे वारा बराबरि मुंहिंजा दुश्मन आहिनि, पर मां उन्हनि किरियल माण्हुनि मां न आहियां जो ओठे वारनि खे बदनाम करण जे लाइ मां पंहिंजे किरदार खे नुक़सान पहुचायां। रईस गफ़ार ख़ान, ॻाल्हि ॿुधो, जेकॾहिं मूंखे विढ़णो हूंदो न, सौ सिधो विढ़ंदुसि, चोरनि वांगुरु लिकी न। कॾहिं बि मूं इहा छछोर पाइप न कई आहे, न कंदो आहियां, न कंदुसि। रईस गफ़ार ख़ान, हाणे ॻाल्हियूं करणु वक़्त जो ज़ियान आहे। या त ॻाल्हियुनि खे ख़तम करे ॿीहर सबूतनि खे हथु करे पोइ ॻाल्हियूं कराइजो, या फ़ैसिलो ॾेई इन मसइले खे हमेशह हमेशह लाइ ख़तम करे छॾियो। अदा, ॿी ख़बर ॿुधी अथई? कहिड़ी ख़बर? मीरा जो रिश्तो थी वियो आहे। छा थी चई? सच चवां थी अदा। पर तोसां इहा ॻाल्हि कंहिं कई? सुबुह जो मीरा पाण आई दर ते, सॾु करे ॿुधाए वई। राति चाचा सावण ऐं खेरी आया हुया मीरा जो रिश्तो वठण रबन जे लाइ। न न, ईअं नथो थी सघे। मीरा जो रिश्तो रबन सां? अदा, तू त पठाणी खे चाहींदो आहीं, पोइ मीरा जे रिश्ते सां तू छो थो चिड़ी? पठाणी सां शादी मां पंहिंजे पलांत करण लाइ कयां पियो।
असुल में मां मीरा खे चाहींदो आहियां, मीरा खे। न न पुट, इहो तूं छा थो चई? पलांद करण लाइ तूं हिकु न्याणी जी ज़िंदगी तबाह करी हा। तूं इहो सोच, जेकॾहिं तुंहिंजी पठाणी सां शादी थिए हा ऐं तुंहिंजी भेण बि उन घर में हुजे हा ऐं तुंहिंजी भेण सां इहो ज़ुल्म थिए हा, त तुंहिंजी दिलि ते छा गुज़रे हा? जॾहिं खां वठी रब ने राणे मुंहिंजी बेइज़ती कई आहे, उन ॾींहुं खां वठी मुंहिंजे अखियुनि ते इंतकाम जी कारी पटी चढ़ियल आहे, पटी। अकुल कम मां छॾे वियो आहे। उन ॾींहुं खां वठी दिमाग़ में इहा ई ॻाल्हि आहे त रब ने राणे खे कीअं झुकायां। इहो ई सोचे करे मूं पंहिंजी दिलि ते पथर रखी पठाणी सां शादी करण जो सोचियो। बाक़ी सच त इहो आहे, मां मीरा सां ई मोहबत कंदो आहियां ऐं सॼी ज़िंदगी मीरा सां ई गुज़ारींदुसि। पुट, हाणे घणी देरि थी वई आहे। सुठी ॻाल्हि इहा ई आहे त मीरा खे विसारे छॾ। जिन सबूतनि जे आधार ते हलार मथां इहे इल्ज़ाम हयां था वञनि, उन्हनि सबूतनि जे आधार ते हलार खे ॾोही नथो चई सघिजे। उन्हीअ करे मां हलार खे बेॾोही तस्लीम कंदे इन्हनि ॻाल्हियुनि खे हिते ई ख़तम। ॻाल्हियूं ख़तम न कयो साईं। जेकॾहिं ॻाल्हियूं हिते ई ख़तम थी वयूं त पोइ मूंसां इंसाफ़ कीअं थींदो? मूंखे इंसाफ़ घुर्जे साईं, मूंखे इंसाफ़ घुर्जे। मर्दनि जी अदालत में अॼु ताईं कंहिं बि औरत सां इंसाफ़ नाहे थियो। सिर्फ़ औरत खे बदनाम करण लाइ ये अदालतूं लॻायूं वेंदियूं आहिनि, पर औरत पंहिंजी बदनामी जे ख़ौफ़ खां कॾहिं बि ॻाल्हियुनि में नाहे ईंदी। ऐं मर्द पोइ बि पंहिंजी मर्ज़ीअ मुताबिक़ फैसला ॾेई छॾींदा आहिनि, पर मां इहो थियण न ॾींदमि, इहो थियण न ॾींदमि। मूंखे इंसाफ़ घुर्जे साईं, मूंखे इंसाफ़ घुर्जे, मूंखे इंसाफ़ घुर्जे। तोसां पूरो इंसाफ़ कयो वेंदो। इहो गफ़ार खान जो तोसां वाइदो आहे। हाणे जेकॾहिं तूं गफ़ार खान जे साम्हूं अची वई आहीं त हाणे गफ़ार खान खे कंहिं बि सबूत जी ज़रूरत न पवंदी। तव्हां हक़ीक़त बयान कयो। हक़ीक़त ॿुधाइण खां पहिरियां साईं तव्हांखे मुंहिंजी जान जी अमान जो ज़िम्मो खणणो पवंदो। मुंहिंजी जान जी हिफ़ाज़त तव्हांखे करणी पवंदी। मूंखे ख़ौफ़ आहे त वक़्त जा ज़ालिम मूंखे कारी करे मारे छॾींदा, पर मां कारी न आहियां साईं, मां कारी न आहियां। मां अॼु बि पाक साफ़ ऐं खीर जी अची आहियां। मुंहिंजे दामन ते बदनामी जो दाग त लॻी चुको आहे, पर मां हर गुनाह खां पाक आहियां। हाणे इन घर जो छा थींदो? जीअं घर जा मर्द पंहिंजी अना ऐं किरोध ख़ातिर जीअंदा हुजनि, जीअं घर में औरत जी ख़्वाहिश जो को बि क़दर न हुजे ऐं औरत जे अरमाननि खे मर्द पंहिंजी ख़्वाहिश हेठां दबाए था रखनि, उते अहिड़ा वाक़िया जनम न वठंदा त ॿियो छा थींदो? काश उठे वारा पंहिंजी भेण खे भेण करे सम्झनि हा ऐं उन जी दिलि जो हर ॾुख सूर ऐं दर्द सम्झनि हा त अॼु कुलसूम एॾो वॾो कदम न खणी आहे ऐं ना ई उहा मासूम कंहिं ज़ालिम शिकार जो शिकार थिए हा। मां त तो लाइ सिर्फ़ दुआ ई करे सघां थी कुलसूम। जॾहिं त साईं मुंहिंजी ज़िंदगीअ जी ज़मानत ॾिनी आहे त असल हक़ीक़त तां पर्दो खणण मूं मथां फ़र्ज़ आहे। असल हक़ीक़त इहा आहे त हिकिड़ी ॿनीअ तां
मां पंहिंजे भाइरनि खे मानी ॾेई करे अचां पई त रस्ते में मूंखे 3 बघेड़ गॾिया। असगर मोबाइल कढ ऐं कढेसि तस्वीरूं। जी हालार खान। हाणे जेकॾहिं तोखे बदनामीअ खां बचणो आहे न, तोखे उहो सभु कुझु करणो पवंदो जेकी कुझु मां तोखे चवंदुसि। न त ख़बर रही तुंहिंजी इहे तस्वीरूं हर मोबाइल में हूंदई, समझी? हीअ त कमाल जहिड़े शैतान खां बि वधीक कमी थी निकिती। कमाल, मां तुंहिंजे करे पंहिंजो सभु कुझु छॾे आई आहियां। तूं मूंखां लिकंदो थो वठी। ओ चरी, मां तुंहिंजे करे हिते आयो आहियां। त पोइ चओ वॾे साईं खे त असांजो निकाह कराए। हा कलसूम, तूं ऐं मां सुभाणे राति जो निकाह कंदासीं। तूं सच थो चवीं कमाल? हा कलसूम, मां तोसां वाइदो थो कयां त सुभाणे मां तोसां निकाह कंदुसि, पर उन खां पहिरियां तोखे अञा मुंहिंजो हिकु कमु करणो आहे। तोखे पाइण लाइ मां हिकु त छा 1000 कम करण लाइ तयारु आहियां। त पोइ ॿुध, सुबुह जो फ़ैसिलो थींदो ऐं तोखे हुते छा चवणो आहे। तूं सम्झी वई आहे? न कमाल, इन सां त मां बदनाम थी वेंदसि। पोइ तूं त छा, दुनिया जो को बि मर्द मूंसां शादी न कंदो। ऐं मुंहिंजा भाउर मूंखे कारी करे मारे छॾींदा। छा तोखे मुंहिंजे मथां एतबार न आहे? मां तोसां वाइदो थो कयां त सुभाणे जीअं ई ॻाल्हियूं ख़तम थी वेंदियूं ऐं हलार खान खे सज़ा मिलंदी, मां तोसां निकाह कंदुसि। इहो तोसां कमाल खान जो वाइदो आहे। का बि औरत पंहिंजे मथां बदनामी जो दाग नथी हणी सघे, छो त औरत में क़ुवत बर्दाश्त मर्द खां ॿीणी हूंदी आहे। मर्दनि जा सभु ज़ुल्म सितम सही पोइ बि ख़ामोश रहंदी आहे ऐं ओसि ताईं पंहिंजे मथां ज़ुल्म ऐं सितम सहंदी रहंदी आहे जेसि ताईं उन जे मथां बदनामीअ जो दाग नथो लॻे। हाणे तव्हां ई ॿुधायो हलार खान त तव्हां वटि सफ़ाई पेश करण लाइ अञा बि कुझु लफ़्ज़ आहिनि? छा ही औरत कूड़ी आहे जे हेॾे हुजूम जे साम्हूं तव्हांजे मथां इहो इल्ज़ाम हयो आहे, या वरी हिन छोकिरीअ जी का तव्हां सां दुश्मनी आहे जेको पंहिंजी इज़त जे मथां बदनामीअ जो दाग हणी तव्हां सां दुश्मनी थी पाड़े? रैस, हाणे फ़ैसिलो ॿुधायो। असांजी इज़त खे वरी सरेआम नीलाम न कयो। रैस, हालार वटि हाणे का बि ॻाल्हियुनि जी वाट कोन्हे, तव्हां फ़ैसिलो ॿुधायो। मूंखे पूरी पक आहे
हाणे जेको तव्हां फ़ैसिलो ॿुधाईंदव उहो हिन हालार जे लाइ इबरतनाक फ़ैसिलो हूंदो। अदा साईं जे इंसाफ़ में कंहिंखे बि को शक न आहे। जॾहिं त पंहिंजे भाउ खे बचाइण लाइ इंसाफ़ में का बि कोताही न कई त पोइ हालार ख़ान सां रिआयत कीअं कंदो? मूंखे अदा साईं ते पूरी पक आहे त हीउ अदा साईं जो फ़ैसिलो इतिहास जो बाप बणिजी वेंदो ऐं औरत तरफ़ बुरी नज़र खणण वारे लाइ इबरतनाक सज़ा हूंदी। चाची ही पैसा वठो, सुभाणे न ॿिए ॾींहुं मंगणो करणो आहे। तव्हांखे विरण लाइ जेको कुझु वठिणो आहे वठो। न न अबा, ये पैसा असांखे न घुर्जनि। चाची तव्हांजे हाल जी असांखे ख़बर आहे। हूअं बि ही पैसा तव्हां मुंहिंजी कुंवार जे मथां ख़र्च कंदो, हिनमें कहिड़ो अर्ज़ु आहे? थधो थी एतिरी जल्दी मूंखे कुंवार न चओ। अञा तोसां निकाह ई नाहे थियो। जॾहिं निकाह थिए न पोइ कुंवार चइजो। मां तोसां एतिरो तकिड़ो निकाह थोरे कंदुसि। निकाह खां पहिरियों मुंहिंजो शर्त आहे, जेकॾहिं तूं मुंहिंजो उहो शर्त पूरो कंदी त पोइ मां तोसां निकाह करे तोखे कुंवार बणाए हितां वठी ईंदुसि। शर्त? कहिड़ो शर्त तुझे? इहो ई शर्त रखंदो त छोरी मोबाइल न रखे, ॿियो वरी कहिड़ो? छोरी कुलसूम मोबाइल जे करे बदनाम थी, छोरी पठाणी वनमा मां उथी मोबाइल जे करे। अञा तूं ॿुधाए त रब ने हिनखे मोबाइल रखण जी इजाज़त ॾींदो? हाणे सोची छा थो? पंहिंजो शर्त ॿुधाए। जॾहिं तूं शर्त ॿुधाईंदे त पोइ मां बि हिकिड़ो शर्त रखां थी। अम्मा कुझु अकुल कर। छो अम्मा? ही शर्त रखी सघे थो, बाक़ी मां शर्त नथी रखी सघां। जल्दी कर, जल्दी पंहिंजी शर्त ॿुधाए त पोइ वरी मां बि ॿुधायां थी। चइबो त तूं बि शर्त रखी पई? हा, हाणे मुंहिंजो बि शर्त आहे। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ तूं पंहिंजी शर्त ॿुधाए। जेकॾहिं रबन पहिरियां पंहिंजो शर्त ॿुधायो ऐं शर्त में चयईं त शादी खां पोइ मोबाइल कोन खणंदीअ त पोइ न, इन खां पहिरियां मां हिनखे पंहिंजो शर्त ॿुधाए थी छॾियां। हाणे सोची छा थी? जेकॾहिं तोखे शर्त यादि न आहे त पोइ मां पहिरियां पंहिंजी शर्त ॿुधायां? न पहिरियां मां शर्त ॿुधाईंदसि। ॻाल्हि कर। मुंहिंजो शर्त इहो आहे त भले तूं मूंसां मंगणो कर, शादी कर, पर हा मां मोबाइल खणंदसि। मतां शादी खां पोइ चई त मोबाइल खणण छॾे ॾे ऐं मुंहिंजी गैरत जो मसलो आहे, पोइ मां तुंहिंजी गैरत वैरत सां ॿधल कोन हूंदसि। मां हिन वक़्तु बि मोबाइल खयो थी वठां, मंगणे खां पोइ बि मोबाइल मूं वटि हूंदी ऐं शादी खां पोइ बि मोबाइल खणंदसि। जेकॾहिं तोखे मुंहिंजी शर्त क़बूल आहे त पोइ भले मूंसां शादी कर, न त भले पंहिंजे लाइ ॿी का छोकिरी वञी ॻोल्ह। छोरी का वॾी बेहया आहे, अॻ में मोबाइल रखण जी शर्त थी रखे। रबर बि सफ़ा चरियो आहे, शर्त कोन मञींदसि। ॿुधाए हाणे छा थो चवीं? बस इहा शर्त आहे। भली मोबाइल तूं खणंदी, मुंहिंजे मथां कहिड़ो भार आहे? हिकु न खणी 10 खण। जेकॾहिं चई न त शादी में सोने जेवर जी जाइ ते तोखे मोबाइल जी पेती भरे ॾियां। हा सच रबन, तूं मोबाइल खणण ते नाराज़ कोन थींदे? ओ चरी, मां छो नाराज़ थींदुसि? रबन तूं केॾो न सुठो आहीं। अल्लाह ताला नाज़रीन जी नज़रनि खां बचाए। अबा जेका आहे सा इहा ई आहे। ज़िंदगीअ में हिनखे कॾहिं ॾुख न ॾिजाए। हिते त हिन जे भाउ बि हिनखे घणो कुटियो आहे, हिते त ख़ुशियूं न ॾिसी सघी आहे। मन अलाह करे तव्हांजे घर में ख़ुशियूं ॾिसे। चाची ख़ुशियुनि जूं त भरियूं ॿधे अॻियां रखंदोसांसि, उन ॻाल्हि जो खुटको ई न कर। हिन छोकिरीअ जी गवाही खां पोइ को बि सबूत हालार खे बेॾोही साबित नथो करे सघे। हालार जो ॾोह तव्हां सभिनी जे साम्हूं अची चुको आहे। हालार जे इन कदम सां ओठे वारनि जी इज़त दागदार थी आहे। हिक सिंध जी न्याणीअ जी इज़त रुसवा थी आहे। इन ई तरीक़े सां हालार जी इज़त खे बि सरेआम पामाल कयो थो वञे। मारेस गफ़ार खान तव्हां सभिनी जे साम्हूं रुगो हालार जे खिलाफ़ फ़ैसिलो न ॿुधाईंदुसि,
पर हालार खे उन फैसले ते अमल कराइण जी सघ बि रखां थो। हिन पूरी सिंध में ज़ाती दुश्मनिन जे करे अलाए केतिरियूं जानियूं ज़ाया थी चुकियूं आहिनि। आख़िर इहो सिलसिलो केसि ताईं जारी रहंदो? हाणे वक़्तु अची वियो आहे। खुदारा तव्हां सभु पाण में ज़ाती दुश्मनियूं विसारे हिकु थी वञो। धुरियूं पंहिंजे ज़ाती दुश्मनी ऐं अना में करक आहिनि त उतां जे वॾेरनि ऐं चङनि मुड़सनि ते फर्ज़ थो थिए त पंहिंजे तर में अमुन खे बरक़रार रखण लाइ सख़्त खां सख़्त कदम खणनि, पर उन बूटे खे अमुन ऐं प्यार जो पाणी ॾेई परवान चाढ़ियूं त जीअं असांजो ईंदड़ नस्ल उन अमुन जे बूटे जी छांव में वेही पंहिंजी ज़िंदगी बसर करे। पर जेकॾहिं असां अञा बि अखि न खोली, अञा बि न जाॻियासीं त मुस्तक़बिल जी तारीख़ में असांजी क़ौम जो वजूद ख़तम थी वेंदो। जेकॾहिं असां चाहियूं था त इत्तेहाद जे वर्कनि में असांजी क़ौम खे सोनहरी अखरनि में लिखियो वञे त पोइ उहे कदम असांखे खणणा पवंदा। अॼु मां पूरे ॻोठ वारनि जे साम्हूं तव्हांखे हथ ॿधी थो चवां, खुदारा जाॻो। जेकॾहिं ज़मीर क़ौम बणिजी असांखे मुस्तक़बिल में उभरणो आहे त पोइ असांखे इहो फ़ैसिलो अॼु करणो पवंदो त असां केतिरा गैरतमंद, बा इज़त ऐं बावकार क़ौम आहियूं। पर जेकॾहिं असांजे जिस्म जे रगुनि में सिंधुअ जो पाणी रत बणिजी गर्दिश करे थो त असांजो किरदार ॾिसी हर हिकु फर्द इहो इक़रार करे त हू वञनि था जोधा जवान पुट जेके ॿियनि जी वञनि था पंहिंजा सिर कुर्बान करे छॾींदा आहिनि। सिर कुर्बान त छा, पर तव्हां अना ई क्रोध ख़ातिर पंहिंजनि जा कंध पाण कपींदो या सिंध जा सचा पुट थी साबित करे ॾेखारींदो। पर असां सिर कुर्बान करण त छा, पंहिंजी अना ई क्रोध जे करे दुश्मनी खे परवान चाढ़ींदासीं। अमुन जा वेरी त उहे हूंदा आहिनि जेके धारियुनि जी काह जा हिते बदनिमा दाग रहिजी विया आहिनि। सिंध जो सचो सपूत पंहिंजी अमड़ जे हंज खे कॾहिं बि नाहे उजाड़ींदो। जेकॾहिं तव्हां सभु सिंध जा सचा पुट आहियो त पंहिंजे अंदरनि मां इहे नफ़रतूं कढी सभु जो सभु हिकु थी वञो। पर जेकॾहिं तव्हां धारियुनि जी काह जा बदनिमा दाग आहियो त पोइ तव्हांजे मथां का बि मयार कान्हे। भल सिंध अमड़ जी हंज खे बर्बाद कंदा रहो, उजाड़ींदा रहो, पर यादि रखो इन अमल सां तव्हांजा हथ वढिया वेंदा। छो त अञा बि सिंध जा जोधा जवान पुट ज़िंदा आहिनि, ज़िंदा आहिनि, ज़िंदा आहिनि। सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।